जय हिंद दोस्तों। नया सोच नया विचार भोजपुरी संस्कार। जैसे रो लोग मालूम हमारा नाम राजा हो, कुछ कर दिखाई ऐसा कि दुनिया करे चाहे रउआ जैसन। तो आज की वीडियो चालू करे से पहले हम लोगों से कुछ पूछल चाहते नहीं। रोल में से के चाहता कि हम सक्सेसफुल ना होखी, मतलब हम कामयाब ना होखी। रोल में से क्यों हाथ ना उठाई ऊपर। लेकिन रोल से हम पूछल चाहते नहीं कि रोल में से के चाहता कामयाब होके के, सक्सेसफुल होके के। रोल में से सब लोग हाथ उठाए ऊपर। लेकिन क्या सच में सब लोग कामयाब होला? 100 में से 99% लोग फेल हो जाला, 1% लोग कामयाब होला। का है ओकरा हमने गहराई में जाइल आज के वीडियो में, और गहराई में जाकर हमने समझल जाई कि का कारण बा कि कामयाब वो इंसान ना होला। तो आज हम बोल के ना रोलों से कुछ करके दिखाएं। देखी जौन लोग कामयाब ना होला काहे लोग कामयाब हो जाला, ओकर हम प्रैक्टिकली कुछ करके दिखाओ तनी रोलों सामने ये वीडियो के माध्यम से। देख सकते हैं जैसे डिब्बा भाई, अब कुछ हमारे हाथ में पैसा बा, कुछ खुला पैसा बा हमारे लगे, ये डिब्बा बा एमे हमारा चाहते नहीं हम पैसे एमे आट जाओ, ठीक बा। तो जैसे हम धरते नहीं पैसा, को पैसा तो एको नहीं ले, मैं समझ नहीं बात के, ध्यान से समझी। ढक्कन बंद बा, अच्छा तब ना गइल। ये देखी सेम एंग है, रोलोंगे दिमाग बंद बा। बचपने से जौन भी रोलोंगे सिखावल गइल बा ओकरा के पूरा भर ले बानी और ढक्कन बंद कर ले बानी। वो ढक्कन के रोलोंगे खोली, ढक्कन के खोल के सीखी। जैसे जौन भी हम बोलता नहीं तो रोलों सोचो तो पागल खानी बोलता, पागल खानी बोलता, का बोलता समझ में नहीं आवत। अरे रउआ पहले भर के ढक्कन बंद कर ले बानी बचपने से, ते बार का सुने में रउआ लोग ना अपन ढक्कन के खोली के ध्यान से सुनी। ज़्यादा तो लोग फेल का हो जाला, अब बहुत कम लोग सक्सेसफुल का हो जाला। वो सक्सेसफुल का हो जाला, आई फेल का हो जाला, आज हम ये वीडियो के माध्यम से समझल जाई। तो देखी ये दुनिया के कोनो भी काम, बिजनेस होखे चाहे नौकरी होखे चाहे कोनो भी ऐसा काम, ये दुनिया के कोनो भी काम जौन इंसान मान ली कि हमारा खातिर मुश्किल बा तो ओकरा खातिर मुश्किल हो जाला। और जौन इंसान ई मान ली अंदर दिल से कि हमारा खातिर आसान बा तो ओकरा खातिर आसान हो जाला। मानला के ऊपर बा। देखी जैसे हम लोगों को बतावल चाहता नहीं कि जैसे गांधी जी बोलले बने कि बुरा मत बोलो, बुरा मत देखो, बुरा मत सुनो। लेकिन ये बात से हम सहमत नहीं की। रोल से हम प्रैक्टिकल पर फिर करके दिखाओ तनी। जैसे रोल अपन आँख बंद करी थोड़ा देर खातिर, बहुत कम देर खातिर वो अपन आँख बंद करी। रउआ अपना मम्मी के बारे में मत सोची, रउआ अपना मम्मी के बारे में कोनो कीमत पर मत सोची। बिल्कुल ध्यान में रउआ मम्मी के फोटो ना होना चाहिए। देखनी है तो हमारा कहे का मतलब बा कि जैसे गांधी जी कहले बने कि बुरा मत देखो, बुरा मत सोचो, बुरा मत सुनो, बुरा मत बोलो। तो ध्यान कहाँ जाता? बुरा पर जाता। लेकिन हमारा कहे का मतलब बा अच्छा देखी, अच्छा बोली, अच्छा सुनी, अच्छा की तरफ ध्यान जाइए। तो आज के वीडियो में बस इतना ही। नेक्स्ट वीडियो में मिलेंगे एक धमाकेदार टॉपिक लेके। जय हिंद दोस्तों।